अथ श्रीगुरुपरम्परा प्रारभ्यते। हरिः ॐ। हंसवाहनसुव्यक्तहंसतत्त्वोपदेशकम् हंसाश्रमयुतं देवं भजेऽहं हंसरूपिणम्। श्रीरामं सततं भक्त्या विश्वकर्मविनिर्मितम्। अर्चयन्तं यतिं वन्दे चतुरं चतुराननम्। सनकादिसुयोगीन्द्रान् हंसध्यानपरायणान् हंसादिपरमान् भक्त्या भजे सद्गुरुपुङ्गवान्। काषाय वस्त्रदण्डादिकमण्डलुमृगाजिनम् तपः कुर्वन्तमुच्चैः सद्गुरुं दुर्वाससं भजे। पक्षीशवाहनगुणध्यातारं पक्षिवाहनम् अर्चयन्तं यतिवरं वन्दे पक्षीशवाहनम्। लक्ष्मीपतेः सुचरणनलिनभ्रमरागितम् ज्ञानेशतीर्थमतुलं नौमि सज्ञानदायकम्। परापरविवेकज्ञं पाराशर्यमतानुगम् तत्त्वोपदेशकर्तारं परतीर्थगुरुं भजे। सामाच्छादितशास्त्राणि साङ्कर्यै बुद्धिशक्तितः सुव्यक्तान्यकरोद्येन सत्यप्रज्ञगुरुं भजे। प्रकृष्टज्ञानवत्वाद्धि प्राज्ञतीर्थेति विख्यातः भूयाज्ञानसमृद्धये। अच्युतध्याननिरतं बुभुत्सुं तत्त्वमादरात् मध्वोपदेशकर्तारमच्युतप्रेक्षितं भजे। वेदव्यासमनोभावं व्यञ्जयन्नुद्धरञ्जनान् आनन्दतीर्थसुमुनिर्भूयात् तत्त्वविनिर्णये। श्रीशादिदेवतारम्भां श्रीमन्मध्वसुमध्यमां साक्षान्मद्गुरुपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। श्रीमद्धंसं विधातारं सनकादिगुरोनपि दुर्वाससं ज्ञाननिधिं खगवाहनसंज्ञितम्। कैवल्यतीर्थं ज्ञानेशं परतीर्थगुरुं तथा सत्यप्रज्ञगुरुं प्राज्ञं चान्यान् सनकवंशजान् नत्वाच्युतप्रेक्ष्यतीर्थं मध्वतीर्थस्य सद्गुरुम्। श्रीमध्वतीर्थनामानं भाष्यकारं भजे निशम्। ब्रह्मान्ता गुरवः साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्या श्रीमदाचार्यात् सन्तु मे जन्म जन्मनि। पूर्णप्रज्ञकृतं भाष्यं आदौ तद्भावपूर्वकम् यो व्याकरोन्नमस्तस्मै पद्मनाभाख्ययोगिने। ससीतामूलरामार्चा कोशे गजपते स्थिता येनानीता नमस्तस्मै श्रीमन्हरिभिक्षवे। साधिता किल सत्तत्त्वं बाधिता किल दुर्मतम् बोधिता किल सन्मार्गं माधवाख्ययतिं भजे। यो विद्यारण्यविपिनं तत्त्वमस्यसि नाच्छिनत् श्रीमदक्षोभ्यतीर्थाय नमस्तस्मै महात्मने। यस्य वाक्कामधेनुर्नः कामितार्थान् प्रयच्छति
सेवेतं जययोगीन्द्रं कामबाणच्छिदं सदा माद्यदद्वैत्यन्धकारप्रद्योतनमहर्निशम् विद्याधिराजं सुगुरुं हृद्यामितगुरुं भजे वीन्द्रारूढपदासक्तं राजेन्द्रमुनिसेवितं श्रीकवीन्द्रमुनिं वन्दे भजतां चन्द्रसन्निभम् वासुदेवपदद्वन्द्ववारिजासक्तमानसं पदव्याख्यानकुशलं वागीशयतिमाश्रये दुमण्यभिजनाभ्यन्दुरामव्यासपदार्चकः रामचन्द्रगुरुर्भूयात् कामितार्थप्रदायकः आकेरलं तथा सेतुमागं चाहिमालयम् निराकृताद्वैतशैवं विबुधेन्द्रगुरुं भजे सप्तरात्रं कृष्णवेण्यामुषित्वा पुनरुत्थितं जितामित्रगुरुं वन्दे विबुधेन्द्रकरोद्भवम् परैरपहृता मूलरामार्चा गुरुवनुग्रहात् येनानीता नमस्तस्मै रघुनन्दनभिक्षवे यश्चकारोपवासेन त्रिवारं भूप्रदक्षिणम् तस्मै नमो यतीन्द्राय श्रीसुरेन्द्रतपस्विने भक्तानां मानसां भोजभानवे कामधेनवे नमतां कल्पतरवे जयीन्द्रगुरवे नमः कुशाग्रमतये भानुद्युतये वादिभीतये आराधितश्रीपतये सुधीन्द्रयतये नमः दुर्वादिध्वान्तरवये वैष्णवेन्देवरेन्दवे श्रीराघवेन्द्रगुरवे नमोऽत्यन्तदयालवे सान्द्रबोधाय शास्त्रेषु निस्तन्द्रमनसे हरौ राघवेन्द्रकुमाराय नमो योगीन्द्रयोगिने राघवेन्द्रार्पितधिये योगीन्द्रार्पितसूनवे श्रीमत्सूरीन्द्रयतये सुतपोनिधये नमः पूर्णप्रज्ञमतां बोधिपूर्णेन्दुमकलङ्किनम् सुजनाम्बुधिभास्वन्तं सुमतीन्द्रगुरुं भजे कृपारसामृतां बोधिमपारमहिमान्वितम् उपास्महे तपोमूर्तिमुपेन्द्रगुरुपुङ्गवम् वन्दारुजनसन्दोहमन्दारतरुसन्निभम् वृन्दारकगुरुप्रख्यं वन्दे वादीन्द्रदेशिकम् वसुदातलविख्यातं वैराग्यादिगुणार्णवम् वेदवेदाङ्गचतुरं वसुधेन्द्रगुरुं भजे वादे विजयशीलाय वरदाय वरार्थिनां वदान्यजनसिंहाय वरदेन्द्राय ते नमः धरणीमण्डले ख्यातं धैर्यादिगुणबृंहितं धिक्कृताशेषवादिभं धीरसिंहगुरुं भजे भूदेववन्द्यपादाब्जं भूतिमन्तमभीष्टदम् भूतले साधुविख्यातं भुवनेन्द्रगुरुं भजे सुधासेवासमुद्भूतसुखसंविश्समाश्रयम् सुजनाभीष्टदातारं सुबोधेन्द्रगुरुं भजे सुयुक्तिजालसहितं सुजनामोदकारिणम् सुरोत्तमगुरुप्रख्यं सुजनीन्द्रगुरुं भजे
सुधासारार्थतत्त्वज्ञं सुरद्रुमसमं सताम् सुराधिपगुरुप्रख्यं सुज्ञानेन्द्रगुरुं भजे सुधांशुमिव सम्भूतं सुज्ञानेन्द्रसुधाम्बुधौ सुधीसन्दोहसंसेव्यं सुधर्मेन्द्रगुरुं भजे सुधर्मेन्द्रकराब्जोत्थं सुविद्वन्मणिराजितं सुमृष्टान्नप्रदातारं सुगुणेन्द्रगुरुं भजे सुधाजिज्ञासया सर्वसुबुधानन्ददायकान् सुप्रज्ञेन्द्रमुनीन् वन्दे सदा विद्यागुरुन् मम सुविद्वत्कमलोल्लासमार्ताण्डं सुगुणाकरं सच्चास्त्रासक्तहृदयं सुकृतीन्द्रगुरुं भजे सुधाद्यमलसद्बोधं सुकीर्तिविलसद्दिशं सुधीसंस्तुत्य सुगुणं सुशीलेन्द्रगुरुं भजे सुशीलेन्द्रकराब्जोत्तं सुशान्त्यादिगुणार्णवं सुधाप्रवचनासक्तं सुव्रतीन्द्रगुरुं भजे सुखतीर्थमताब्दिन्धुं सुधीन्द्रसुतसेवकं सुधापरिमलासक्तं सुयमीन्द्रगुरुं भजे सुयमीन्द्रकराब्जोत्थं सुविद्याबोधकं सदा सुमूलरामपूजाढ्यं सुजयीन्द्रगुरुं भजे सुधीजनसुमन्दारं सुधीन्द्रसुतसुप्रियं सुशमीन्द्रगुरुं वन्दे सुजयीन्द्रकरोद्भवं सुशमीन्द्रकराब्जोत्थं राघवेन्द्रगुरुप्रियं सुयतीन्द्रगुरुं वन्दे मूलरामार्चने रतम्